भक्त बीज पलटे नहीं, जो जुग जाय अनंत। ऊंच नीच घर अवतरे, बे रहे संत को संत। तुलसी तन मन सेविए, नैसे भजिए राम। मिनख मजूरी देत है, तो क्यों राखे भगवान। नमस्कार, हरिओम, जय महादेव जी री। आप सब मेहमानों रो एसपीजी मारवाड़ी यूट्यूब चैनल माथे घणे मोनू बहुत बहुत स्वागत है। आज बहुत ही पुरानी और ऐतिहासिक बात लेन आया हूं आपरे हमें। अर्जुन पांडव रो घमंड और राजा मोरध्वज, भगवान कृष्ण और अर्जुन री बात है। एक समय अर्जुन ने घमंड वे जावे और अर्जुन जी रो घमंड तोड़ण सारू भगवान कृष्ण आपरे 600 भक्तों मिला दे। तो राजा मोरध्वज री बात है, आप बड़े प्रेम रे हाथे इण बात ने श्रवण करजो और वीडियो पसंद आवे तो वीडियो ने लाइक कर देजो और चैनल माथे आप पहली बार आया हो तो चैनल ने सब्सक्राइब कर हाथे हाथे घंटी रो बटन दबान ऑल माथे सेट कर दीजो। हुंकारा दे अपने हाथे पन्नालाल और मैं हूं आपरो साथी संपालाल बामणी। तो एक समय कहूं है, अरे। अर्जुन और भगवान कृष्ण। हाँ। कहूं है कि भगवान कृष्ण ने अर्जुन रे बहुत ही अच्छी मित्रता ही। अरे। और मित्रता में ही के पन्नालाल, मित्रता ही दो प्रकार री वे। हाँ। त्रेता युग में भगवान राम और हनुमान जी आपस में बहुत ही अच्छी मित्रता ही। हाँ भाई। और भगवान राम रे हनुमान जी महाराज हरदम हाथे रहता। हाँ। और द्वापर युग रे मो हाँ। भगवान श्री कृष्ण और अर्जुन जी रे बहुत ही अच्छी मित्रता ही। ओहो। और कृष्ण भगवान रे हाथे ही रहता अर्जुन जी। हाँ। लेकिन दो ही मित्रता में रात और दिन रो अंतर है। ओहो। देखो, त्रेता युग में भगवान राम री हनुमान जी महाराज सेवा करी। हाँ भाई। और द्वापर युग में कृष्ण भगवान कनु अर्जुन जी सेवा कराई। हाँ भाई। आपरा रथ रा सारथी बनाया। अरे। तो दोनों में इतो फर्क है। हाँ भाई। जका दास होन भक्ति करी बोरा तो आज घर घर मंदिर बण्योड़ा है। हाँ भाई। गली गली मंदिर बण्योड़ा है। हाँ। और गांव गांव मंदिर बण्योड़ा है। हाँ। एन भगवान कनु सेवा कराई तो आज देख लो, पांडवां रा मंदिर कठे ही नहीं है। हाँ। घणी जगह कोई अमुक जगह है, अलग बात है, बाकी घणी जगह पांडवां रा मंदिर हर जटे ही नहीं है। हाँ। जितना मंदिर हनुमान जी महाराज रा है, हाँ। इतना पांडवां रा मंदिर नहीं है। अरे। तो सेवा रे मोय तो बड़ो फल मिले। हाँ भाई। तो अर्जुन जी ने कहूँ वो पन्नालाल एक समय अरे। बहुत ही बड़ो घमंड होयो। हाँ भाई। के कृष्ण भगवान रे मैं हूँ मोटो कोई भक्त नहीं है और मैं हूँ मोटो कोई प्रेमी नहीं है। ओहो। भगवान रे न भगत रे आपस रे में तो प्रेम वेई जे, लेकिन भगवान तो सब भक्तों रो ख्याल राख ले। हाँ भाई। भगवान रे इयो नहीं है कि भाई उन भगत ने नजदीक राखो न उन भगत ने सेटी राखो, इयो कदी नहीं करे भगवान। हाँ भाई। तो एक समय अरे। भगवान कई एक मोतियों री माला बनावता। हाँ। अच्छा अच्छा मोती टाल टाल। अरे। एन एक माला रो निर्माण करया। हाँ। उन टेम रे मो अर्जुन जी हमें बैठा बैठा देखे। हाँ। अर्जुन जी मन में यो विचार कियो, अरे। आ भगवान माला तो मारे वास्ते ही बनावे है। हाँ। आ पूरी करन माला मने देई। हाँ। यानी अण संसार रे में मैं हूँ मोटो भगवान रे कोई मित्र नहीं है कोनी। हाँ। मित्र मैं ही हूँ और भगत कहे तो ही भगवान रो भगत तो मैं हूँ मोटो कोई नहीं है। अरे। भगवान रे एकदम खास हूँ। हाँ। इन वास्ते आ माला मोतियों री मने दे। हाँ। और भगवान रे अर्जुन जी रो थोड़ो भरम मिटावणो भी हो। एन घमंड, एक बार तो अर्जुन जी रो घमंड हनुमान जी महाराज तोड़्यो। हाँ। एन एक बार भगवान कृष्ण भी तोड़्यो। हाँ। और कृष्ण भळे घड़ी घड़ी अभिमान वे जावे जणो भगवान कृष्ण देखियो हमके भळे तोड़ दो। हाँ। और अर्जुन जी ने इण बात रो ठा कोनी कि म्हारो अभिमान तोड़े। अरे। तो बा माळा बणावे आन भगवान कृष्ण ने कने गया अर्जुन जी। अर्जुन जी जान कह्यो कि माळा तैयार होगी? हाँ। हुई वे तो लाओ, पैर दो। ओहो। जद भगवान कृष्ण अर्जुन जी ने कह्यो, हाँ। अर्जुन, आ माळा तो मैं म्हारे भगतों वास्ते ही बणाऊं। ओहो। तो कि महाराज, भगतों वास्ते बणाओ जणो तो मने दे दो फटाफट। हाँ। कह्यो रे अर्जुन, थारे वास्ते नहीं है। हाँ। हाँ, आ म्हारे भगत वास्ते, एक भगत है, उण भगत हारू बणाऊं। अरे। अर्जुन कह्यो रे महाराज, मैं हूँ मोटा आपरे कुण भगत है? हाँ। मैं हूँ ही बड़ो आपरे भळे भगत है यूं। हाँ। भगवान कृष्ण कहे, अर्जुन, आपरे मों ओ भरम है। अरे आप हूँ तो कई मोटा मोटा म्हारे भगत है। हाँ। और वो भगतों वास्ते मैं आ माळा बणाऊं। हाँ। अर्जुन भगवान कृष्ण हूँ वाद करण ढूक गया। हाँ। कह्यो, भगवान, अगर मैं हूँ मोटा आपरे भगत होता वे तो मने बतावो। हाँ। भाई, मैं हूँ मोटा आपरे भगत है कुण? अरे। उणरा दर्शन मैं ही करणा चावां। हाँ। तो भगवान कृष्ण कह्यो, दर्शन भलो ही करजो, थाने कुण भाळे? हाँ। और भगत है जका तो है ही, थाने नी है तो दर्शन करा दूं ना, हालो म्हारे भेळा। हाँ। तो अर्जुन जी कह्यो, थारे भगत है कि नी, इण वास्ते री परीक्षा भी करो। हाँ। तो भगवान कृष्ण कह्यो, परीक्षा पसे कहूँ करो? हाँ। पहला ही परीक्षा करता ही झालो। हाँ। तो उणमें कई एक पहली परीक्षा में सीधा अणजाण में अपन पास कर दिया, एन बे पास हो गया तो भगत है पक्का। हाँ। और अणजाण में आप परीक्षा में ओमणी बे पास नी होया तो बे अपणे भगत कसा, न थे म्हारे पक्का। ओहो। तो के हालो। तो बे रवाने होण ढूका, अर्जुन जी कह्यो, भगवान, हाँ। मने कह तो दो थारे भगत है कियो, किए भगत री परीक्षा करने जाऊं? हाँ। तो के मैं राजा मोरध्वज री परीक्षा करने जाऊं। हाँ। राजा मोरध्वज, राजा बीसल आपरी पुत्री मोरिये रे लारे परणाई। ओहो। पद्मा ने। हाँ। हाँ, हात बहनों ही। हाँ। छह ने तो अच्छे राजघराणे में परणाई। अरे। और हातवीं ने खोड़े मोरिये लारे परणाई। ओहो। तो भगवान री माया ही पन्नालाल, और मोरियो तो खत्म वे गयो, और महादेव जी पार्वता उण रस्ते जावता। ओहो। मोर रो मर्द बणा दियो। हवे। 25 वरस रो मर्द तैयार कर और पद्मा ने कह्यो, ले बेटी, थारो पति मोरियो नी हो, मोरध्वज है। ओहो। जद उण पद्मा कह्यो, हे महाराज, हे शिव शंकर, आप मर्द बणा दियो और म्हारे पिताजी मने मोरिये लारे परणाई और मने कहला, तू मर्द कठूं लाई, थने मोरिये लारे परणाई। ओहो। जद महादेव जी उणरे माथे रे में एक सुणगो राख दियो। ओहो। कह्यो, ओ मोर रो मोरध्वज राजा है। ओए। और आप दान करता पासा मत पड़जो और गरीबों री सेवा करजो। हाँ। थाने कोणी नी के, और भगवान आपरो हेलोण बणा दियो। हाँ। तो अर्जुन जी और भगवान कृष्ण रवाना होया। हाँ। बेतो बेतो कहूँ कीनो, एक सिंह बणायो। हाँ। माया रूपी। ओहो। माया रूपी सिंह बणायो। हाँ। एन सीधा राजा मोरध्वज रे द्वार माथे पूग्या। ओहो। राजा मोरध्वज रे उण दरबार में पूगा है। हाँ। अर्जुन जी ब्राह्मण रूप कर दियो। हाँ। और भगवान कृष्ण ने ब्राह्मण रूप कर दियो। हाँ। हमें दोई ब्राह्मण रूप में न हाथे लियोड़ो बो केसरी सिंह। हाँ। दरबार में पूगा, राजा मोरध्वज बैठा होन कह्यो, रे खमा महाराज, खमा महाराज। हाँ। पधारो महाराज, पधारो महाराज, आपरो तो बहुत बहुत घणे मोनूं स्वागत। स्वागत है। हाँ। और बिराजो, आप म्हारे मेहमान आया हो ब्राह्मण देवता। अरे। तो अर्जुन जी ब्राह्मण बण्योड़ा और भगवान श्री कृष्ण ही ब्राह्मण बण्योड़ा। हाँ। उठे दरबार रे में बैठा है। अरे। राजा लोटो मंगायो, पाणी बीजो पायो। हाँ भाई। और कह्यो, महाराज, आपरे वास्ते रसोई तो करणी है भगत। हाँ भाई। तो रसोई करणी है तो रसोई बणा दो, के हाव रसोई बणा दो। हाँ भाई। राजा मोरध्वज री राणी पद्मो खुद जान रसोई बणाई। हाँ भाई। दोनों ब्राह्मणों सारू। ओहो। रसोई बणान दो थाळां रे मों ले आया। हाँ। जद भगवान कृष्ण कह्यो, भाई, अरे। ब्राह्मण रूप में हाँ। हाँ। कह्यो, राजन, आ रसोई मैं पहला नहीं करो, हाँ। आ रसोई पाछे लेन जाओ। हाँ। क्यों? क्योंकि म्हारो सिंह भूखो है। हवे। सिंह भूखो है, अण वास्ते पहला तो सिंह ने जिमाओ, हाँ। पछे मैं जिमां, आ रसोई थारे मों लेन जाओ भोजन। हाँ। हमें भोजन मों लेन गया। राजा कह्यो, आपरे सिंह वास्ते काऊं लाऊं, बोलो। हाँ। मांस खातो हुवे तो कोई बकरिया काट मंगा दो। तो के नहीं, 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 नहीं राजा, खावे तो मांस ही है, ओहो। लेकिन कोई बकरिया अकरिया थोड़ी खावे। ओहो। म्हारो सिंह तो खावे मिनख। अरे। और मिनख वे तो लाओ। हाँ भाई। जद राजा मोरध्वज के महाराज, मिनख अठे कठे वतो, किण मिनख ने लादण सिंह धके नोखों? हाँ भाई। और मैं राजा हूँ, मैं राजा एक प्रजा री सेवा करूँ, प्रजा रे मों सदस्य लान मैं सिंह आगे दूं, जणो म्हारे जैड़ो मोड़ो तो कोई राजा है ही नहीं। हाँ। इण वास्ते महाराज, ओ किकर कर सकूं? तो भगवान कृष्ण और अर्जुन ब्राह्मण रूप में कह्यो, हुआ तो मैं आपरे घरे रसोई नहीं करूं। हाँ भाई। नहीं, नहीं, आप को जो कर दूं। तो नगरी पो नहीं है तो मिनख लावो। हाँ भाई। और उणने मुंडे रे मांगे धन देवो। अरे। तो ब्राह्मण रूप में भगवान श्री कृष्ण कह्यो, नगरी हूँ नहीं। हाँ भाई। आपरे घर रो सदस्य। अरे। आपरो जको कंवर है, रतन कंवर। हाँ भाई। अण रतन कंवर ने काटन लावो और काटनो कीकर? हाँ। एक लावो करोत। हाँ। करवत लावो और कंवर ने बीच में होणावो। हाँ। एक साइड तो पकड़ो राजा आप और एक साइड में पकड़े रोणी। हाँ। दोनों साइड में पकड़, पछे लड़के ने थे वाढ न्यारो करो। ओहो। दो टुकड़ा करो। हाँ। दो टुकड़ा करो अन पछे म्हारे सिंह आगे नोखो। हाँ। हमें उण राजा मोरध्वज री रोणी रा पग धूजे। ओहो। कहे और ओ कऊं मांग्यो है। हाँ। एन आपे ओरी मांग पूरी कर सको कि नहीं कर सको। हाँ। लेकिन राजा मोरध्वज आपरा सत नहीं हारे। हाँ। के लगन लगी राजा मोरध्वज हरि विप्र रूप धारे। धारे। लगन लगी राजा मोरध्वज के हरि विप्र रूप धारे। धारे। रतन कंवर को आधा चीर के, ओहो, केसर को डारे। डारे। और भळे कह्यो राजन, आपरे आंखियों रे मुंह पानी नहीं आणो चाहिए। ओहो। अगर काटते काटते आपरे आंखियों रे मुंह पानी आयो रो, अरे। तो म्हारो सिंह भोजन नहीं करेला। ओहो। मैं अठूं भोजन नहीं करोला, मैं हजी उठन जाता रहो। अरे। अबे सत्यवादी राजा मोरध्वज अब करे कांई? हाँ। रोणी होमे जोवे, रोणी राजा होमे जोवे। हाँ। और महाराज बण्योड़ा भगवान श्री कृष्ण के फुर्ती करो। हाँ। नी तो पछे मोरो मोड़ो वे, मोरो सिंह भूखो है। अरे। तो राजा रोणी एक करोत लायो है। हाँ। करवत लान लड़के ने हिलो की, लड़के ने कह्यो, बेटा, हमें थारो न मारो अंत समय आयो रो। हाँ। लड़के कह्यो, कीकर कहूँ, हमें थने मैं काटों। हाँ। काटन सिंह रे आगे नोखणो पड़ी। अरे। लड़के कह्यो, पिताजी, अगर आपरो वसन जातो वे, तो मने काटन क्यों नोखो, मैं हेजो ही सिंह रे धके जातो रूं। ओहो। भगवान कृष्ण ब्राह्मण रूप में कहे, नहीं, नहीं, हेजो ही नहीं, काटन हेजो ही मारे शेर खाए कोनी। हाँ। बोई आधो तो महल में राखणो, आधो नोखो। ओहो। भले भूखो होय, आधो नोखो। हाँ। तो लड़को उठे जमी रे माथे हूतो है। हाँ। एन राजा एन राणी उण करवत लावण हुरू कियो है। ओहो। पन्नालाल, बहुत ही दुख री घड़ी, एड़ी मोटी दुख री घड़ी तो कदे ही नहीं आवे। आवे। राणी रे एक आंख रे मों पाणी आयो। ओहो। राणी रे एक आंख में पाणी आयो। भगवान कृष्ण ब्राह्मण रूप में कह्यो, राणी, आपरे आंख रे मों पाणी आयो। ओहो। ओ पाणी के वास्ते आयो, मैं भोजन नहीं करो। अरे। जद राणी राजा हमें जोन कह्यो, राजा, मैं हूँ बोलीजे कोनी, मारो हियो भरीज गयो, थे जवाब दो। हाँ। और जवाब सही देजो, जो अपनी प्रतिज्ञा भी रह जावे, नहीं तो लड़के ने ही खत्म कर दियो, तो अपनी लाज ही नहीं रह जानो तो कौन काम आवे। हाँ। हुआ भाई, राजा मोरध्वज कहे, ओ पाणी नहीं आयो है, पाणी मारे आवण रो बीजो कारण है। हाँ। पण भाग ही नो गयो, आधो महल में मिला दियो अन शेर तो आपरे थोड़ो भूखो है जी। हाँ। वो आधो अंग पड़्यो, वो ही लार नोको शेर धके। ओहो। जणो शेर हेठो धाप जावे। हाँ। तो भगवान कृष्ण ब्राह्मण रूप में के भाई नहीं, नहीं, वो आधो ही खाए, आधो पसे शेर धके नोको, हमें भोजन लावो, हाँ। जको मैं भोजन कर लूं। अर्जुन रे होमे जोवे, अर्जुन ने कहे, अर्जुन कीकर, सत्यवादी है कि नहीं है? हाँ। और भगत मोटो थूं के। अर्जुन ने बोला बोला नीसा नीसा जोवे, हमें भगवान धके बोल नहीं सके। हाँ। के थोड़ी जी जिगाड़ राख देख तू। हाँ। हमें रसोई लेन आया है, हाँ। दो थाल मो। हाँ। भगवान कृष्ण कहो भाई दो थाल मो आ किने किने है? हाँ। तो को एक तो है भगवान आ थोरे, हाँ। और एक थोरे हाथे ब्राह्मण देवता है। और हाँ। ए दोनों री है आप और रसोई। हाँ। तो भगवान कृष्ण ब्राह्मण रूप में हा। हाँ। के एक थाल में भळे लाओ रसोई। हाँ। किने महाराज, किने कहूँ, थे लावो तो खरी। हाँ। तो राणी गई जको एक थाल में रसोई भळे लाई, हाँ। भोजन लायो। और कहो राणी जाओ ऊपर महल रे मो, आप रतन कंवर ने लेन आओ। ओहो। एक थाल बो जीमी, दो थाल म्हे जीमो। हाँ। राणी रे पगों रे नीसू जमी हरकी। ओहो। और राजा रे होमे होमे जोवे, ब्राह्मण देवता ने कहो हिम्मत राख। काळजे रे आडी ढकणी देन, हिये आडो तवो देन कहो महाराज, आप आपरे हमें मारे हाथों थे कटायो। हाँ। एन हमें पासो को रतन कंवर लेन आओ, और मैं लाऊं कठो? हाँ। अरे थी महलों में जाओ कन। तो ई राणी रा पग सिप गया जमी रे माथों। जमी रे माथों पग एक पावड़ो ही नहीं भरीजे। हाँ। जद के राणी अठे अठे ऊबा हिला कर दो और रतन कंवर आप सो आप आ जाई। हाँ। तो राणी हिये आडो तवो देन कहो रतन, रतन धीमे धीमे। हाँ। रतन ऊपरों खेलतो खेलतो नीसो आयो। ओहो। कहो माँ, बोलो माँ, माँ कहूँ के, माँ कहूँ के। एन रतन कंवर ने देख्यो, माँ रे हियो भरीज गयो। एन उणने है जी गले लगायो। हाँ। उण समय रे मो राजा मोरध्वज उण ब्राह्मण देवता रे रूप में हा, भगवान कृष्ण ने पगे पड़ गया। हाँ। के रे, हे ब्राह्मण देवता, आप कुण हो? मने सच्चो रूप बताओ आपरो। ओहो। आप भगवान हो? अरे। अरे, आप मारी इतनी भारी परीक्षा क्यों लीनी? हाँ। एड़ो मैं कहूँ गुनो कर्यो? ओहो। उण समय रे मो भगवान कृष्ण आपरे असली रूप रे मो आया। ओहो। असली रूप में आया और अर्जुन जी आपरे असली रूप में आया। अर्जुन जी है जे और जे राजा मोरध्वज रे पगे पड़ गया। हाँ। कहो आप महान भगत हो। हाँ। और भगवान कृष्ण ने कहो, हे प्रभु, वाकई में ही राजा मोरध्वज मैं हूँ ही बहुत ही बढ़िया आपरे करीबी भगत है। ओहो। जद भगवान कृष्ण कहो, नहीं अर्जुन, करीबी भगत नहीं है, सच्चे भगत है। ओहो। और भगवान रे लिए तो भगत सब बराबर ही है, आप भी मारे भगत बराबर हो, लेकिन आपरे मो थोड़ो अहंकार आ गयो। ओए। अहंकार रो बीज अगर मो बोई जावे नी, ओए। तो आपने भले बुरे रो ठा नहीं पड़े। ओए। इण वास्ते आप अठे मारे भेळा ब्राह्मण रूप में आया। देखो, आ माला पहरने लायक राजा मोरध्वज है कि नहीं है? हाँ। अर्जुन जी कहो, बिल्कुल आ माला पहरने लायक राजा मोरध्वज है। हाँ। तो राजा मोरध्वज ने बा मोतियों री माला भगवान खुद गले रे में पहरा दी। हाँ। और भगवान वने बहुत ही अच्छो आशीर्वाद दियो। अरे। एन उठू रवाना होया। अर्जुन कहो, हे प्रभु, आज रे बाद रे मो मैं कदी एड़ो घमंड नहीं करूँला। ओहो। तो पन्नालाल, एड़ा हा राजा मोरध्वज और वे बहुत ही भगवान रा अच्छा भगत हा। एन ब्राह्मण नो मान राखण सारू आपरे बेटे ने राणी राजा दोनों भेळा होन करोत ऊं चीरन नेरो कर दियो, दो टुकड़ा कर दिया। ओहो। एक टुकड़ो सिंह खा गयो और दूसरो टुकड़ो महल रे मो भगवान जीवतो करन पासो रतन कंवर ने लायो। ओहो। एन भगवान री माला फेरे राजा मोरध्वज, एन खाया पिया राज किया। तो अपने हेंग भाई सैणों हूँ हाथ जोड़ निवेदन है, आपने आ मारवाड़ी ऐतिहासिक बात है, आपने केड़ी कोई लागी, आप कमेंट करने बता दीजो। अगर आपने वो वीडियो चोखो लागो है तो चैनल ने सब्सक्राइब कर दीजो ने हाथे हाथे घंटी वालो बटन दबान ऑल माथे सेट कर दीजो। एड़े वीडियो आपरी सेवा रे मो हर रोज मैं लेन आया करूँ। आपरो प्यार, आपरो स्नेह, आपरो आशीर्वाद एड़ो ही बनायो राखजो। और पासा मिलोला अगले दिन एक बहुत ही सुंदर नए वीडियो रे हाथे। जद तक आप सबने हरिओम, जय महादेव जी री। तो दोस्तों, आप अगर हिंदी कहानियाँ सुनना चाहते हैं तो एक खास कर मारवाड़ी करके चैनल है, उस चैनल पर जाकर आप हिंदी कहानियाँ भी सुन सकते हैं। नमस्कार।